मोहतरम अस्सलाम वालेकुम नाज़रीन। अॼु ॿियो भेरो तव्हां सां इन करे मुखातिब थी रहियो आहियां त 2024 खे इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान चूंडुनि जो साल करार ॾेई चुकी आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी इहा वाहिद जमात आहे जंहिं हुकूमत जो मुद्दो ख़त्म थियण वक़्तु वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी हुकूमत छॾण वक़्तु मुतालबो कयो त चूंडियूं वक़्त ते करायूं वञनि, चूंडुनि में देरि न कई वञे, चूंडुनि जी असांजी तयारी पूरी आहे। बिलावल साहब बि चवंदो रहियो, ज़रदारी साहब बि चवंदो रहियो, इलेक्शन जूं तयारियूं भरपूर ज़ोर ऐं शोर सां जारी आहिनि। ॿिए तरफ़ बिलावल ऐलान कयो आहे त पार्टी जो योम तासीस हिन भेरे सिंध या पंजाब बजाए बलूचिस्तान जे गादी वारे शहर कोठिया में मल्हायो वेंदो। तमामु सुठी ॻाल्हि आहे, वक़्ताइतो सियासी फ़ैसिलो आहे जंहिंसां पीपल्स पार्टी खे बलूचिस्तान में हिकु ताक़त मिली सघे थी, हिकु हैसियत मिली सघे थी ऐं हू बलूचिस्तान जी मेन स्ट्रीम पॉलिटिकल पार्टीज़ वारी सिफ़ में बीही सघे थी। तमामु ज़बरदस्त क़िस्म जो फ़ैसिलो आहे इहो पाकिस्तान पीपल्स पार्टी जो, जंहिंजी तारीफ़ करणु घुरिजे। 3-4 ॾींहं अॻु में बिलावल साहब हिकिड़ो बयान बि ॾिनो हो जंहिंमें हुन चयो हो त हिन दफ़े असां पंहिंजे मुखालफ़नि सां अहिड़ो हशर कंदासीं जहिड़ो असां 2008 वारनि चूंडुनि में कयो। 2008 वारनि चूंडुनि में पाकिस्तान पीपल्स पार्टी चूंड खटे इक़्तिदार में आई हुई, वॾी पार्टी तौरु पाण खे पेश कयो हुअईं। पहिरियां शुरूआती ॾींहंनि में मुस्लिम लीग नून खे बि न कुझु वज़ारतूं ॾिनियूं हुयूं, पर इहो सिलसिलो घणी देरि ताईं हली न सघियो हुयो। अलबत्ता हू इक़्तिदार में आई ऐं हुन पंहिंजा पूरा 5 साल इक़्तिदार वारा पूरा कया। आसिफ़ अली ज़रदारी साहब बि पंहिंजो सदारती मुदो 5 साल पूरो कयो, जेका हिकिड़ी जमहूरियत जी तारीख़ में, मुल्क जी जमहूरियत जी तारीख़ में हिकिड़ो सुठो साउंड साबित थियो। बिलावल साहब इहो त चयो आहे त असां 2008 वारी हैसियत पाकिस्तान पीपल्स पार्टी खे ॾियारींदासीं, पर बिलावल साहब खे इहो यादि रखणु घुरिजे त 2008 वारी चूंडुनि में पार्टीअ खे जेका वॾी तक़वियत मिली, जेका वॾी इज़त मिली, जेके घणा वोट मिलिया, जेका पीपल्स पार्टी कामयाबी ऐं कामरानी हासिल कई, उन में मोहतरमा शहीद बेनज़ीर भुट्टे जो खून जो वॾो किरदारु आहे। हिन नाहक खून जो वॾो किरदारु आहे। हिन बेनज़ीर साहिबा जी शहादत खां पोइ 40 ॾींहंनि ताईं त पाकिस्तान पीपल्स पार्टी पंहिंजी जेका चूंड मुहिम आहे उहा ई हलाइणु बंदि करे छॾी सोग में, पर माण्हुनि मोहतरमा खे न विसारियो ऐं मोहतरमा खे वोट ॾेई पंहिंजी अक़ीदत जो इज़हार कयो। हिन भेरे अलाह साईं ख़ैर करे, रब्बुल आलमीन ख़ैर करे, पाकिस्तान पीपल्स पार्टी एॾी वॾी का क़ुर्बानी बि कान्हे का। ऐं ॿियो जेको पाकिस्तान पीपल्स पार्टी जो जेको आहे, जेको ग्राउंड आहे, उन में हुनखे मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जहिड़ो प्लेयर बि कोन्हे को जंहिं पंहिंजी चूंड मुहिम कामयाबी सां हली। बिलावल तमामु घणो नौजवान सियासतदान आहे ऐं हुनखे एतिराम जी नज़र सां ॾिठो थो वञे। हुनजी सियासत साफ़ सुथरे क़िस्म जी सियासत आहे, पर बहरहाल बेनज़ीर भुट्टो या ज़ुल्फ़िकार अली भुट्टो वारी उहा हैसियत हासिल करण लाइ अञा बिलावल खे वधीक महिनत करणी पवंदी। हिन मौक़े ते जेका ॻाल्हि तव्हां सां शेयर करे रहियो आहियां उहा इहा त चूंडुनि जूं तयारियूं पाकिस्तान पीपल्स पार्टी करे रही आहे, पर हिकु वॾी ख़बर जेका अॼु ब्रेक थी आहे उहा इहा आहे त सिंध में जेका कणक जी ऐं कणक जी अटे जी खोट पैदा कई वई, उन में वॾा सियासतदाननि जा नाला शामिल थी विया आहिनि। मूंखे ख़बर न आहे त उन्हनि में केतिरा पीपल्स पार्टी जा आहिनि, केतिरा मुस्लिम लीग जा आहिनि या JDA जा आहिनि या कंहिं ॿी पार्टी जा आहिनि, शहीद भुट्टो जा आहिनि, पर इन में घणा नाला आउं सम्झां थो त पाकिस्तान पीपल्स पार्टी जा आहिनि। पाकिस्तान पीपल्स पार्टी जंहिंजो नारो ई आहे रोटी कपिड़ा और मकान, अटो लटो ऐं अझो। मां नथो सम्झां त इन्हनि में पाकिस्तान पीपल्स पार्टी जा जेके माण्हू हूंदा, वफ़ाक़ी वज़ीर बि रहिया हूंदा, MNA बि रहिया हूंदा, MP बि रहिया हूंदा, ऐं वरी थी सघे थो त ईंदड़ चूंडुनि में उहे साॻा माण्हू असांजे साम्हूं अचनि,
उहे पार्टी जा टिकट होल्डर त थी सघनि था, पर आउं नथो सम्झां त उहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जा नज़रियाती या ज़ुल्फ़िकार अली भुट्टो ऐं बेनज़ीर भुट्टो साहिबा जा रूहानी कारकुन हुजनि। छो त जेकॾहिं हू पाकिस्तान पीपल्स पार्टी जा नज़रियाती या शहदा जा रूहानी कारकुन हुजनि हा त उहे अवाम खे बुख न मारनि हा, 170 180 रुपए ते अटे खे न पहुचाइनि हा पंहिंजे 2 रुपयनि जे ख़सीस मफ़ादनि जे करे। इहा रिपोर्ट जॾहिं सिंध में 3 सूबनि खां 4 सूबनि खां जॾहिं सिंध में कणिक जो अटे जो रेट वधी वियो त वफ़ाक़ी हुकूमत पंहिंजनि इंटेलिजेंस इदारनि खे घुरायो। उन में ISI बि थी सघे थी, MI बि थी सघे थी, या ॿिया जेकी वफ़ाक़ी इदारा इंटेलिजेंस उन्हनि खे ॾिनई रिपोर्ट टास्क ॾिनई त सिंध में कणिक जो अटो एॾो महांगो छो थी वियो आहे जो माण्हू ख़ुदकशियूं पिया कनि, माण्हू आपघात पिया कनि, माण्हू पंहिंजे बचनि जे लाइ अटो बि ख़रीद करे नथा सघनि। बिलावल जॾहिं पंहिंजी चूंड मुहिम जे सिलसिले में निकितो हुयो हिकिड़े पंहिंजे तूफ़ानी दौरे ते, त मां हिकिड़ो प्रोग्राम कयो जंहिंमें हिकिड़ो माण्हू रड़ियूं करे थो चवे अटो सस्तो कयो, अटो सस्तो कयो, अटो सस्तो कयो। त उन अटे जी जेका रिपोर्ट आहे वफ़ाक़ी घरू खाते इंटेलिजेंस इदारनि खां तयारु कराए सिंध जे चीफ सेक्रेटरी जे हवाले करे छॾी आहे। हाणे हिन ते एक्शन कहिड़ो थो थिए आउं त नथो सम्झां त कोई हिन ते एक्शन थींदो। रिपोर्टूं हूंदियूं आहिनि खानापूरीअ जे लाइ, कमीशन बणजंदा आहिनि खानापूरीअ जे लाइ, कमेटियूं बणजंदियूं आहिनि खानापूरी जे लाइ। बसि हिकु रिपोर्ट आई हीअं थियो हीअं थियो, उन ते एक्शन घटि में घटि पाकिस्तान में या वरी सिंध में थींदे न ॾिठो आहे। हाणे हिन रिपोर्ट चवे थी त सिंध में जन माण्हुनि कणिक गोदामनि में लिकाई, फ्लोर मिलुनि में अटे जे मिलुनि में लिकायूं, गाइब करे छॾी कणिक। उन्हनि में 21 ज़मींदार आहिनि, हीअ रुॻो ज़मींदार कोन्हनि पर सियासतदान बि आहिनि। उन्हनि में 81 ज़मींदार आहिनि, 81 ज़मींदार जेके सियासतदान बि आहिनि। इन्हनि में 172 ॼणा वरी इन्हनि जा फ्रंटमैन आहिनि, 172 माण्हू वरी इन्हनि जा फ्रंटमैन आहिनि। उन्हनि जे पारां जेको ज़ख़ीरे करण में मुलविस रहिया आहिनि, अटो ग़रीबनि जी पहुच खां परे करण में मुलविस रहिया आहिनि। शर्म जी ॻाल्हि आहे, ॾुख जी ॻाल्हि आहे, अफ़सोस जी ॻाल्हि आहे, पर असां कुझु करे नथा सघूं। ऐं 92 फ्लोर मिलूं आहिनि, अटे जूं मिलूं आहिनि जेके हिन कुदे ऐं गंदे कम में मुलविस आहिनि। हाणे ही सियासतदान कहिड़ा आहिनि, इन्हनि मां घणनि खे त तव्हां सुञाणंदा हूंदव। कुझु नाला जेके हथ थी सघिया आहिनि उहे मां तव्हांजी ख़िदमत में पेश कयां थो। इहे इन्हनि सां तव्हां जूं मुलाक़ातूं बि थींदियूं हूंदियूं, सॼे सिंध सां इन्हनि जो तालुक़ु आहे। जे मुलाक़ातूं न आहिनि थियूं त वरी इलेक्शन में हू तव्हांजे साम्हूं ईंदा, तव्हां सां वाइदा कंदा, गुरबत घटाइण जूं ॻाल्हियूं कंदा, तरक़ियाती कम कराइण जूं ॻाल्हियूं कंदा, रोज़गार ॾियण जूं ॻाल्हियूं कंदा, सस्ताइप जूं ॻाल्हियूं कंदा। पर हिननि जो किरदारु इहो आहे त वफ़ाक़ी इंटेलिजेंस इदारनि यानी ॻुझनि इदारनि इहा रिपोर्ट ॾिनी आहे त इहे अटे जे कुदे कम में, अटे लिकाइण में, ज़ख़ीरा अंदोज़ीअ में, कणिक लिकाइण में मुलविस आहिनि, जंहिंजे करे माण्हुनि सिंध में आपघात कयो ऐं वफ़ाक़ जूं अखियूं खुलियूं। जंहिं वफ़ाक़ी खाते जे मार्फत इंटेलिजेंस इदारनि खां इहा रिपोर्ट तयारु कराई, जेका सिंध जे चीफ सेक्रेटरी जी टेबल ते पहुची चुकी आहे। वज़ीर आला वटि कॾहिं थी वञे, सूबाई काबीना जे इजलास में कॾहिं थी वञे, इन ते एक्शन कहिड़ो थो थिए, एक्शन न थींदो। मां रुॻो तव्हांखे चंद नाला ॿुधायां जेके तव्हांजे ज़हननि में हुजनि, जेके तव्हांखे यादि रहनि। पंहिंजे घटि में घटि पंहिंजे इलाइक़े जे माण्हू ते त नज़र रखिजो त हू तव्हांजे बचनि खे जेके बुख मुआ ग़रीबनि जा बचा, उन्हनि में इन्हनि जा हथ बि रंगियल आहिनि। असां फ़लस्तीनियुनि जो ज़िक्र त कयूं था, असां इसराइल जो ज़िक्र त कयूं था, पर असांजे ॿारनि खे कंहिं बुख मारियो, असांजे माण्हुनि कहिड़ियुनि ख़ुदकशियूं कयूं, छो कयूं, इहा ॻाल्हि बि असांखे विसारणु न घुरिजे। रिपोर्ट में चयो थो वञे पियो त जेके माण्हू हिन कम में मुलविस रहिया आहिनि उन्हनि में मोहतरम एजाज़ ज़खराणी, तैमूर ख़ान टालपुर, हरी राम किशवरी लाल, अब्दुल बारी पिताफ़ी, अली नवाज़ शाह, पीर आफ्ताब शाह जीलानी, सैयद जावेद अली शाह, साजिद बांभण, नईम खरल, मुनव्वर अली वसाण, रफ़ीक अहमद बांभण, राशिद शाह राशिदी, ॼाम इकरामुल्ला धारेजो, अमीर बख्श भुट्टो, इनायत अली उमराणी, खिज़र हयात, नूर अली शाह, मिठल अली लाशारी, असद अली जूणेजो, सैयद ज़ुल्फ़िकार अली शाह, नूर अहमद भुरगड़ी, चौधरी अशरफ, मीर तौफ़ीक अली टालपुर, फैसल काछेलो,
अली नवाज़ घाघरो पोर्ट कासिम जो अॻूणो चेयरमैन। हाणे जेको पोर्ट कासिम जो चेयरमैन रहियो आहे उहो अटो थो लिकाए, अटो थो महांगो करे, कणिक। यार ॾुख जी ॻाल्हि आहे, ख़ुदा जो कसम ॾुख जी ॻाल्हि आहे। पोर्ट कासिम जो अॻूणो चेयरमैन, पोर्ट कासिम अथॉरिटी जो अॻूणो चेयरमैन आगा जान अख्तर, आमिर अली जतोई, मुज़फ़र अली ईसाणी, जागण ख़ान भैयो, मोहम्मद आरिफ महर, नूरुर रहमान जखराणी, पिंजल ख़ान महर, मुजीब ख़ान जखराणी, ज़ुल्फ़कार अली सरकी, इम्तियाज़ अली खोसो, माही ख़ान वसाण, अब्दुलसत्तार कीरियो। केॾा वॾा नाला आहिनि। अली असगर रिंद, सरदार ख़ान मोहम्मद ॾाहरी। सरदार जो कमु हूंदो आहे त पंहिंजे राज खे पंहिंजो बचो सम्झे, उन्हनि खे बुख न मारे। ज़ाहिद हुसैन शाह, अली शेर ज़रदारी, उस्मान आलमाणी, ख़ादिम हुसैन आराई, मुनीर अहमद महर, तुराब अली शर, ग़ुलाम हुसैन चाचड़, शहबाज़ ख़ान लुंड ऐं सैयद इनायत अली शाह। ही कुझु नाला आहिनि। 172 नाला अलॻि आहिनि, जेके बि अख़बारुनि छापिया आहिनि, मिलुनि जा नाला बि छापिया आहिनि। बसि इन्हनि ते पंहिंजी नज़र रखिजो। इन्हनि सां सलाम दुआ थिएव त इन्हनि खे ॿियो कुझु बि न, मयार ज़रूरु ॾिजो। ख़ासि करे उहे माण्हू जिन जे माइटनि आपघात कयो आहे त साईं तव्हांजे हिन करतूतनि जे करे असांजा जवान हिन दुनिया में न रहिया। पंहिंजे भाउ, पंहिंजे दोस्त शेर मोहम्मद ख्वावड़ खे इजाज़त ॾींदा। ख़ुदा हाफ़िज़।